प्रो मां खे ख़बर ॾींदा हलूं त खिप्रो में सिंध जी तहज़ीब तारीख़ ते लेक्चर प्रोग्राम शहीद मखदूम अब्दुल रहीम गिरोड़ी लाइब्रेरी हॉल खिप्रो में माहिर तहलीम प्रोफेसर डॉक्टर जाम खान मुजाहिद हिंगोर जो तरफ़ां ॾिनो वियो आहे। हिन चयो आहे त सिंध जी 5000 साल पुराणी तारीख़ आहे। मोहनजो दड़ो भंभो रणीकोट जो किलो सिंध जी दुनिया अंदरि सुञाणप आहे। हिन चयो त ॿोलियूं ऐं हुन जा घारेटा ऐं लहजा अंदाज़ मटिजी सघनि था, पर धरती तहज़ीब ऐं धरती ते रहंदड़ कॾहिं बि मटिजी मिसारजी नथा सघजनि। सो मुतहद करण जे लाइ त वॾियूं जदोजहदूं वॾियूं क़ुर्बानियूं ऐं कोशिशूं करणियूं पवंदियूं। उहो बि ख़ासि करे जेके असांजा वॾा आहिनि या लीडर आहिनि उन्हनि खे ई कोशिशि करणी पवंदी। अवामी सतह ते ॿियो केरु नथो करे सघे सवाइ उन्हनि जे। ऐं बाक़ी जेको आहे सो तव्हांजो ॿियो सुवालु त सिंधी तारीख़ जे बारे में या उन जे बारे में, त इहा असांजी सिंध जी तारीख़ इहा रही आहे तक़रीबन पंहिंजो माण्हू लोकल जेको आहे सो उहो विरले जेको आहे तारीख़ में उहो इक़्तिदार में रहियो आहे ऐं हमेशह ॿाहिरिनि अची उहो कयो आहे, हुकूमत कई आहे। उन जो सबबु इहो आहे त सिंध में रोज़गार जा वसीला तमामु घणा आहिनि, तंहिंजे करे सिंधी माण्हूअ खे आराम सां जेको आहे सो मुआश जेको आहे सो दस्तियाबु थिए थो। पोइ उन जे करे जंहिंखे आसानीअ सां मुआश दस्तियाबु थिए थो त उहो सुस्त थिए थो, ऐं जंहिंखे मुआश जेको आहे सो तकलीफ़ सां घणी तकलीफ़ुनि सां मिले थो त उहो जेको आहे सो चुस्त हुजे थो। पोइ ॿाहिरियां जेके माण्हू हुआ उहो बुखियनि इलाइक़नि मंझां आया। हिते जेको आहे सो सिंध जेको आहे सो हिकिड़ो शाहूकार ऐं मतमोल जेको आहे सो इलाइक़ो हो। उन जे करे सिंधी माण्हू सुस्त हुआ ऐं उन जे करे ई जेको आहे सो ॿाहिरिनि उहे हमला करे ऐं असां ते हुकूमतूं कयूं। इहो ई सबबु आहे त सिंधी माण्हू अॻिते न अची सघिया। अॼु बि जेको आहे सो असांजे सिंधी माण्हुनि में जेकॾहिं फैमिली में हिकिड़ो कमाए थो त ॿिया जेके आहिनि से बेरोज़गार थियो वेठा आहिनि। साईं जाम साहब जेको अॼु सिंध जी तारीख़ ते लेक्चर ॾिनो, इन में असांखे जेके आहिनि घणनि ॻाल्हियुनि जी माना त मालूमात मिली ऐं काफ़ी अहिड़ा बि दोस्त हुआ जिन खे इन जे बारे में एतिरो सिंध जे हदनि बाबति इल्मु ई कोन हो, उन जे बारे में ॼाण ॾिने। उन खां पोइ जेको आहे सिंधी नसुल जा जेके माण्हू आहिनि ऐं उन्हनि जा जेके क़बीला आहिनि उन्हनि बाबति बि साईं तमामु सुठो ॿुधायो। पर साईं जो आख़िरी इहो चवणो हो त सिंधी माण्हुनि खे जेके बि क़बीला आहिनि उन्हनि खे मुतहद थियणु घुरिजे। जेसि ताईं असीं पाण में मुतहद न थींदासीं सिंध में रहंदड़ माण्हू, ओसि ताईं जेका आहे ॿाहिरियनि हमले आवरनि जो जेके आहिनि असां ताईं यलगारूं कोन हटंदियूं। ऐं ॿिए नंबर ते जेको आहे ॿाहिरियां माण्हू असां जेकॾहिं ऐं सुस्त थींदासीं ऐं पाण में ॿती ऐं इतिहाद न हूंदो असांजो, त पोइ जेको आहे ॿाहिरियां हमेशह असांजे मथां हावी रहंदा। ऐं तमामु कामयाबु लेक्चर सिंधी अदबी संगत शाह खिप्रो तरफ़ां साईं जाम खान हिंगोर जो लेक्चर थियो, तमामु बहितरीनु थियो। सिंधी तारीख़ ते साईं खे सुहिणे नमूने सां दोस्तनि खे सम्झायो। सिंधी तारीख़ ते वाज़े नमूने सां ऐं शुरू खां वठी आख़िर ताईं जेका तारीख़ सिंध जी रही आहे, हदूं रहियूं आहिनि सिंध जूं ऐं जेके हुकुमरान सिंध जा थी रहिया गुज़रिया आहिनि, इन ते हिकिड़ो सुहिणे नमूने सां तमामु हिकिड़ो मुतमिन कंदड़ ऐं जानदार जामिया लेक्चर ॾिनो। असां चाहियूं था अहिड़ा प्रोग्राम हिन लाइब्रेरी में थींदा रहनि ऐं अॼु हिकिड़े खां ॿिए दफ़े वारे हिन महीनो रखी ॿिए खां त अहिड़े नमूने सां खिपरी जी हिकिड़ो समाजी ख़िदमत थींदी ऐं माण्हुनि में अवेयरनेस पैदा थींदी ऐं सुजागी पैदा थींदी। प्रोफेसर मुजाहिद डॉक्टर जाम खान हिंगोर जो साहब तरफ़ां अॼु सिंध जी तारीख़ जे हवाले सां तमामु मुफ़ीद जटादार ऐं शानदार जेका गुफ़्तगू कई, लेक्चर कयो। सच पुछो त असां ॿुधंदड़, असां पढ़ंदड़ ऐं असां अदबी ज़ौक़ रखंदड़ माण्हू जेके आहियूं उन्हनि खे तमामु वॾी हासिलात मिली, ॼाण मिली। त वाक़ई मञूं था त साईं जन इहा ॻाल्हि कई त सिंध जेका कंहिं वक़्त में कश्मीर, जैसलमेर, बाड़मेर या दहली ताईं एॾी वॾी पखेड़ हुई ऐं सिंधी ॿोली जा जेके घाड़ीटा, जेके लहजा, जेके तर्ज़ ऐं अंदाज़, जेके गुफ़्तगू आहिनि, जीअं लाड़ में सिंधी ॿोली जेका आहे उहा पंहिंजे तर्ज़ ते ॻाल्हाई थी वञे। बलूचिस्तान जेको आहे कंहिं वक़्त में सिंध जो हिसो, उन में बलोची बिराई जेके माण्हू आहिनि उहे सिंधी ॿोली जो अंदाज़ गुफ़्तगू पंहिंजो हो। उत्तर में जेके सिंधी माण्हू रहनि था उनजो लहजो अंदाज़ पंहिंजो आहे। हीअ जेको पंहिंजो ढट जो मोराणो जेको इलाइक़ो आहे उन में सिंधी माण्हू पंहिंजी ॿोली ॻाल्हाइनि था। उहा ॿोलियूं बिगाड़ में ईंदियूं रहियूं आहिनि, पर ॿोली कॾहिं नथी मटी सघे। धरती तां जेके ॿोली ॻाल्हाईंदड़ जेके माण्हू आहिनि
क़ौमूं जेके आहिनि उहे मुख़्तलिफ़ वक़्तनि में मुख़्तलिफ़ दौर में मुख़्तलिफ़ माहौल जोड़ींदियूं रहियूं आहिनि, पर क़ौमूं ऐं धरती जी ॿोली कॾहिं मिसाल जी नथी सघे। इहा ॻाल्हि साईं जाम साहब तमामु वाज़े जटेदार सां चई त मुंहिंजो हिकिड़ो ईंदड़ किताबु जेको अचे पियो ख़ुशूसन इन ते अचे पियो। ॾाढी हिकिड़ी शानदार जेका ॻाल्हि कई, जेका मुतासिर कंदड़ ॻाल्हि जेका हुई त बंबोर जो जेको भिड़ो उन जी जेका खोटाई कई हुई, उन खोटाई में जेके मुख़्तलिफ़ उन वक़्त जा मुख़्तलिफ़ प्लेटूं जेके मिलियूं हुयूं या जेके उन वक़्त में लिखायूं मिलियूं हुयूं, उहे सिंध जो वॾो अदीब, मुदब्बिर, दानिश्वर, लेखक डॉक्टर नबीश ख़ान बलोच जहिड़े माण्हू वटि उहा प्लेट खणी विया। उहो माण्हू प्लेट खे ॾाढो सम्झण जी कोशिशि कई, पढ़ण जी कोशिशि कई, पर उनखे ॻाल्हि सम्झ में न आई। साॻी उहा प्लेट जेका लिखत वारी हुई उहा लाड़, बदीन, टंडे बागे, पंगिरी ऐं मातरी जे साइड जो हिकिड़ो आम लोकल माण्हू वीचारो, पर ॾाहो वॾो अकाबिर माण्हू हो। उन वटि जॾहिं प्लेट खणी आहे ऐं डॉक्टर नबीश प्लेटूं खणी वियो, प्लेट झले ॾेखारी त डॉक्टर नबीश बलोच साहिब खे उन चई त दा तो प्लेट ई उबती जली आहे। हेॾे वॾे ॾाहे माण्हू खे डॉक्टर बलोच साहिब खे उन हिकिड़े अणपढ़ माण्हू ॿेराड़ी जे माण्हू चवनि तो प्लेट ई ग़लति जली आहे। उन प्लेट सिधी जले ऐं उन में जेके लफ़्ज़ हुआ उन वक़्त जा जेके उहे वाक़ई हिंदी, फ़ारसी, सिंधी ऐं अरबी जी गल ॿोली जो अंदाज़ जो लिखियलु हो, उहो हुन पाके ते पढ़ी ॾेखारियो त हुनजो घाड़ीटो, हुनजो अंदाज़, लहजो हीअ आहे। जीअं हुन ग़ज़नी जी ॻाल्हि कई त ग़ज़नी जेका इलाइक़ो आहे उहो सिंध जो हिसो हो ऐं ग़ज़नी असुलु लफ़्ज़ न आहे, इहो आहे गजणी लफ़्ज़ आहे। तारीख़ जा उन हवाला ॾेई चयो त लफ़्ज़ असुलु गजणी आहे। त असां डॉक्टर जाम मुजाहिद ख़ान हिंगोर जो तरफ़ां सिंध जी तहज़ीब ऐं तारीख़ ते जेको डिघो लेक्चर जेको पेश कयूं, असां साईं खे चवंदा त अहिड़े क़िस्म जा लेक्चर सिंध जा ईंदड़ नौजवान जेके आहिनि उन्हनि खे ॿुधाइणु खपनि त जीअं सिंधी माण्हुनि खे, नौजवाननि खे, लेखकनि खे, CS जी तयारी कंदड़ नौजवान खे अहिड़े क़िस्म जा लेक्चर मिलनि त उन्हनि जो ज़हन जेका आहे अञा वधीक कमु करे। प्रोग्राम में ॿियनि खां अलावा लतीफ़ एवॉर्ड याफ़्ता भिटाई जो पारखो उस्ताद लिगारी, हकीम इमाम बख्श मंगरियो, M जुमन कुंभर, अकबर S मंगरियो, जुमन गजू, ज़ाकिर शर समेत सिंधी अदबी संगत खिपरो शाख जे मेंबरनि पिणु शिरकत कई है। मज़ीद ख़बरनि ऐं तफ़सीलात लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट www.awamiNewsHD.com ऐं ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।